त दंतेवाड़ा ले बड़का खबर, गुरुजी के घर ले तेंदुआ के खाल बरामद करे गए हे। दंतेवाड़ा वन विभाग के कार्रवाई, गुरुजी पातररास म पदस्थ रहिस हे, जेकर घर ले तेंदुआ के खाल बरामद करे गए हे। त अभी के बड़का खबर दंतेवाड़ा जिला ले। दंतेवाड़ा जिला के वन विभाग ह पातररास के गुरुजी के घर म छापा मार के तेंदुआ के खाल बरामद करे हे। सूचना मिले के बाद वन विभाग के टीम पातररास म एक शिक्षक संतोष जायसवाल के घर तेंदुआ के खाल बरामद करे गए हे, जेमा ओह सोवत रहिस हे। अइसे कहना हे कि अंधविश्वास के चक्कर म ओह रोज तेंदुआ के खाल म सोवत रहिस हे, जेकर से ओकर अइसे कहना रहिस हे कि ओकर मनोकामना पूर्ण हो जाही। बता दिन कि संतोष जायसवाल दंतेवाड़ा के भोगाम म प्राथमिक विद्यालय म वर्ग 3 के शिक्षक हे, जेकर घर म तेंदुआ के खाल ला वन विभाग ह बरामद करे हे। बता दिन कि एक बछर पहिली 25,000 रुपया म तेंदुआ के खाल ला तस्करी के नियत से गुरुजी ह खरीदे रहिस हे, जेकर खुलासा आज होइस। वन विभाग के टीम ह पातररास म गुरुजी संतोष जायसवाल के घर के छापा मार के तेंदुआ के खाल ला बरामद करिस।